नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया। महूँ एवरा ठीक बानी। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके नवरात्रि स्पेशल लव सॉन्ग। बहुत बढ़िया मैटर लिखले बानी और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के आता है झलकू टन बढ़िया से गा देता नहीं। गाना 100% नवरात्र में बजी भैया। तो चली देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी, अच्छा मैटर के तलाश में बानी, अच्छा मैटर नहीं मिलत तो हमारा चैनल पर आ गए बानी भैया। तो हमारा चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज़ रुआ के नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिली भैया। बिल्कुल उचित चार्ज लेवे नहीं भैया, लेकिन मैटर मन पसंद के देनी। मैटर में कोनो शिकायत ना मिली। आज के मैटर देखी कैसे गाओ बाटे। एगो लड़का माई के दरबार में गइल बा, माई से का निहोरा करता। अरे अइनी तोहरा दुआर माई हो, आ सुन ल बेटवा के पुकार माई हो। कि अइनी तोहरा दुआर माई हो, आ सुन ल बेटवा के पुकार माई हो। एगो पगली से प्यार हम करी ले बेसुमार, दे दो जिंदगी संवार माई हो। आ एगो पगली से प्यार हम करी ले बेसुमार, दे दो जिंदगी संवार माई हो। भैया थोड़ा सा हमारा आवाज़ बजल बाटे, हम ऊपर से नहीं गा सकत। रहुआ एकरा के बढ़िया से गा सकता नहीं नया म्यूजिक बनवा के। अगर मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो नंबर वीडियो पर दे ले बानी, बेहिचक रुआ संपर्क कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पे गाना रुआ के व्हाट्सएप के जरिए मिल जाए। मिला था नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ। तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।